कितनी बड़ी जिम्मेदारी, तन्नै बेरा है? अच्छा, मैं जिम्मेदारी संभाल ना सकती? मन्नै तो 10-10 रुपए खातर दूसरे आगै हाथ पसारूं, हैं? मन्नै किमे सामान चाहिए तो दूसरे आगै हाथ पसारूं, और वा राणी बनकर, ल्यो, ल्यो, मैं भिखारण हूँ के? तेरे मुंह के बोल ते ठीक कोनी। इंसान का बोल होया करे, ठीक, बोल गेल आदमी की पिछाण होया करे, जद उसनै जिम्मेदारी मिल्या करे। के रह गया इब? कौन सी बात रह गई? इब एक बात बता। अपनी होली उम्र, ठीक है, आपने घणा ए कमा के मान लिया। इब जो घर की जवाबदारी है ना, हाँ, वो बडली बहू घणी स्याणी है, हाँ, उस ताईं संभला दे। घर की जिम्मेदारी तो बहुत छोटी थी, अर जो पीसा धेले की जो जिम्मेदारी है ना, वा बहुत बड्डी है अपणे ऊपर। यो पूरा ध्यान तै अर ख्यास तै, समझ गई ना? ठीक है जी। Our new कोनी भी कदे उड़ै धर दिए, उड़ै धर दिए, उड़ै धर दिए। जो साबे दिन बेड पे पड़ी पड़ी इसनै फोन नै चलाई जा तू, इसकी वजह तै तेरा दिमाग खराब हो रहा है, जद ये तेरा आळ जंजाळ दिमाग में घूमी जा। जिस इंसान नै अपनी लुगाई का ए ना बेरा हो ना कि वो राजी है कि दुखी है, उस इंसान का भी कोई फायदा ना है। तो बड़बड़ाती ए दिख्या करै बाद में। इन गेल बहस ना हो, बहुत होली, ना मैं किसे आगै हाथ पसारूं, मन्नै किमे करणा पड़ेगा इब तो। खेत में बाड़ वाला काम तो कराणा ही पड़ेगा, परेशान कर दिया डांगरां नै। जेठ जी। हाँ बेटा, बोलो। एक बात कहूँ, बुरा ना मानो तो। हाँ बोल, एक की दो बोल। सच्ची बताइयो के इस घर पे म्हारा कोई हक कोन्या? क्यों, सारा हक सै थारा, और किसका हक सै? थारा हक सै, म्हारा के है? ना ना जेठ जी, जो इस घर में चाल रहा ना, उस पे तो म्हारा कोई हक कोनी। चालणा के, के चाल रहा है भाई? कुछ नहीं चाल रहा, सब राजी खुशी है। जीजी, मन्नै कुछ रुपये मांगे थे, घर का सामान लेणा था, खत्म हो रहा था। जीजी साफ ना दी। एक बात बताओ, अगर वा घर की बड्डी है, सब कुछ संभाल रही है, तो उसका हक बणा था ना देण का। पर नहीं, बोली, फालतू की चीजां ती रपिये ना हैं। मैं भी तो इस घर की छोटी बहू हूँ जेठ, नू बताओ, वो तो मन्नै कदे संभालते कोनी, के चाहिए, के ना चाहिए। जब थम भी नुए करोगे, तो कोई फायदा कोनी इस घर में मेरे रहण का, अपणे घर नै चली जाऊंगी। नू नहीं कह्या करते बेटा, अर सै कहते कोनी, थारा है सारा घर यो, थारा है सब किमे, अर उसनै नाट दी, इसी तो नहीं होनी चाहिए कि वा नाट दे। जेठ जी, इसका मतलब मैं के झूठ बोलूं? न मन्नै के नू कही बेटा तू झूठ बोल रहा है, पर मन्नै इसा लागता भी कोनी वा नाट जा, अर भाई के बार नाट भी गई हो, मैं उसतै बूझ लूंगा, कोई बात कोनी। फिर तन्नै कितने पैसे चाहिए, कै रुपये चाहिए, के बात होगी, नंबर बता दे बेटा, मेरे को बोल देंदी। ना जेठ जी, बेइज्जती करवा ली, इब के रुपये मांगूंगी। बस मन्नै तो थारे तै बताणी थी कि जीजी नै नू करी, चार बात तो मेरे पै सुणाई, अपणा बड्डा होण का डठोरा दिखाया। मैं छोटी हूँ ना, इसका मतलब यो ना है इस घर की नौकरानी हूँ। बेटा, डठोरा वाली बात कोनी होंदी, समझ गई? अर पीसा की तो बात थी, के बेरा वा के सोच के नाटी होगी। ठीक, बता दे मन्नै, के बात होगी, कोई दिक्कत कोनी है, के लेणा है, मैं विक्की नै कह दूंगा, विक्की ल्या देगा। जे थारे भाई काम के होते तो मैं क्यां नै थारे तै कहूँ। बेटा, वो तो मैं विक्की नै कह दूंगा, आगै ध्यान रखै इस चीज का। पर रही पीसे वाली बात, रीना नै पीसे देणे चाहिए थे, पर उसनै पीसे नहीं दिए, या बात पची कोनी मेरे, कोई ना कोई तो बात है। कोई ना जेठ जी, म्हारी बात क्यां नै पचै थी। असल बात तो वो ए काम के कोन्या, ना महीने में 30,000 कमावै है, कदे भी ना सोची। बेटा, पीसे सारे घर नै रहे हैं, पूरे रहे सैं, जद तो हम तन्नै कहण लाग रहा हूँ मैं। कोई बात हो जा, मन्नै बता दे, विक्की नै बता दे, रीना नै बता दे, पर रीना वाली बात मानूं तेरी मैं, वा नाटगी, किमे तो बात पाओगी। कोई ना जेठ जी, देख लियो ज्यूकर आपनै ठीक लागै। ठीक है बेटा। हाँ बेटा, नौकरी नाकरी किसी की चाल है रे? नौकरी चालण नै के माँ, रेल चलाणी पड़ै है। नौकरी का काम बाबू तन्नै बेरा है। बेरा है बेटा। हाजी की नौकरी, नाजी का घर। जितनी हाजी हाजी करांगे, उतने दिन नौकरी सै, उतने दिन बढ़ाई सै। जिस दिन नाजी नाजी करण लागे, उस दिन वो घर नै ताड़ देंगे। ये तो बेटा, कदे भी किसे टाइम भी टेम कोनी लागै, तुम तो तड़के तो निकलो, शाम नै करो। बाट देखी जा, कोई इकट्ठे होके सारी हाण बतलावां, किसे टाइम तो जी कर म्हारा। के हो गया? भाई रहण लग रहा थारे धोरै, वो छोटला रहण लग रहा थारे धोरै। वो खेती में बिजी सै, तू नौकरी में बिजी सै, वो अपणा पढ़ाई में बिजी सै। खेती में बिजी? हाँ। मेरे भाई का रंग ढंग लागै खेती में बिजी होणा? देखिए, के सोहणी जींस अर के सोहणी टी शर्ट। हाँ, रख तो तू इस भाई मेरा खेती तो फिर क्या हो गया? और वो भुंडा बण के हांडे जाऊं? खेती करण का मतलब यो कोनी कि उसके कपड़े माटी में धसे रहे, उसका मुंह, दाढ़ी बणाओ नी, बाल कटवाओ नी, वो कोनी टेम रहा आजकल माँ। भाई, मन्नै जो मेरी ड्रेस है ना, वा खेत में टांग राखी है, उरे तै कपड़े पहर जाऊं हूँ, ओड़ै जाके उन्हें बदल ल्यूं हूँ। अच्छा। उल्टा हूँ, जाऊँ अपनी ड्रेस पहर के, फिर आ जाऊँ, आके नहा लूँ और कपड़े बदल लूँ। हम तो जाणे काम करै सै ना, खुद संभालै सै। बेटा, नहीं संभालूं है तो इतना कौन चाल रहे? पवन है ना, पूरी खेती बाड़ी संभाल रहा है, चाहे यो किस्से ढाल रहंदा हो, लेकिन संभाल रहा है पूरी खेती बाड़ी ने। तो नू मन्ने भरोसा कोनी, भाई भी तो मेरा ही सै। एक यो और आ गया ले। यो पढ़ण में इतना बिजी रहे है, खुश रह बेटा। तड़के कॉलेज का नाम लेके लिकड़े है अर सांझ नै बड़े है, न्यू बेरा कोनी पढ़े है कि के करे है यो। बाबू, मैं बताऊं, इसकी फाइनल ही इस बारी। हाँ, बस फाइनल ही है बेटा। तो फाइनल हो जाए है, ये तो नौकरी देख लेगा, और नहीं कोई रिश्ता रास्ता देख लो इसका। करवा दिया के? बता भाई। बस। भाई, करवाना पड़ेगा, तीसरी। बाबू, मैंने पहला लगना है, मैंने पहला खड़े होऊंगा मैं, ठीक है? तू भी और कितना पहरा खड़ा हो, कितना तो लंबा होगा तू, हैं? और कितना का होगा? बेटा, ब्याह बराबर करूंगी, ठीक सै? कह दे तेरे बापू किते रिश्ता देख, बेटा आ गया। बेटा, पढ़ाई और नौकरी अपनी जगह है, और जो घर बार है ना, रिश्ते नाते और ये सारी चीज, ये अपनी जगह है। टाइम पे सब किमे देखना पड़े बेटा। बाबू, बात सुन, किमे टाइम टूम कोनी, पढ़ण दे बस और ना, तड़कै नै खराब माटी होंदी हांडे की नहीं, ठीक? ये तो समझ आ की बात। दाऊ पढ़ लिख के नौकरी लग जाएगा ना, जद ब्याह करने दूंगा ना। यो तो मैंने पहला ब्याह देखा जमींदारा करे है, ठीक है? अरे जमींदारा पढ़ाई के चक्कर में थोड़ी था भाई, बाबू की जिम्मेदारी संभालनी थी यार। जरूरी थोड़ी ना सारे नौकरी लागेंगे यार। तो यार, इसका खर्चा लाया है पवन भाई, समझे है भाई? अरे समझो। इसने 2-4 साल का टाइम तो दो। अब इसने कोई कॉलेज पूरा करके 4 साल हांडण हो गए भाई, कॉलेज करे बाद में साल 2 साल का टाइम दो भाई, नौकरी नाकरी देखेगा, ना मिलेगी तो अपना जमींदारा घणा है बड्डा भाई, वो कर लेगा। जमींदारा काम कोनी करूँ मैं, नौकरी लगूं सरकारी। उस टाइम बेटा वा ले आवां लाल पल्ला आली, वा जमींदारा कोनी, फिर दिहाड़ी भी करवा लेगी। किसी बात कर रहा है? किसी बात कर रहा है? रे मजाक कर रहे हो, मजाक कर रहे हो, अच्छा बोल रहा है। बैठा ना, आदमी में तो रिश्ते की बात करता रही है। पक्का, मैं बूट डालूंगा। अपन बरोबर करने हैं ये। हाँ, उन्हीं का मत काट ले बाबू, कोई समझ में आओ तो ब्याह साल 2 साल पाछे कर लेंगे। वो तो देखना ही पड़ेगा। कदे नू गाड़ा, थोड़ा लाग है तो लाग जाए। इसके मैं नौकरी लाग होने मैं खुद कह दूंगा, बापू का रिश्ता करवा दे। अरे। ये क्यों शर्माओ था? ये भी इस तरह की बात करे है। मन्ने तो नू लग है। यो मौका दे कोनी बेटा तन्ने। अरे भाई, बाबू। देख, मेरी बात कट रही, नू मेरा मैं भीतर ली बूझूंगा इससे। कोई कॉलेज में तो नहीं देख रखी है? हैं? कदे कॉलेज में देख रखी हो, कोई तो लगता है ना। बता दिए बेटा, कोई दिक्कत कोई नहीं, हम उसके घर में जा आवांगे, वो जावांगे। मन्ने वो नौकरी लगा तो मैं अपने आप ले आऊंगा। अपना आप लिया होगा। बात के बैक रहे होगे। सुन ले। आजकल तो जमाना ही आ रहा है, सब पसंद की लाइन दे। हाँ, देखिए, सारे मेरे पाछे पड़ गए। अरे, कोई पाछे कोन लागदा, हंसी मजाक करा। कोई बात कोनी, कॉलेज में तो आया तू, जा, तेरी भाभी ने कह दे, वा रोटी खा ले, रोटी खा ले। अच्छा, ठीक है, मैं भी जाऊँ बाबू, तो ठीक है माँ। ठीक है। बाबू, नू कहूँ था, अक मैं उड़ै शहर में रहण लग जाऊंगे। किस तरह का? आड़ै इस घर बार ने कौन संभाले? नू है बाबू, एतवार की छुट्टी हो है, उस दिन आड़ै आ जाया करूंगा, अर ना थारले बालकां ने लेके शहर में किराया पे एक कमरा ले लूं, उठै रह लूंगा। क्यों रोज सवेरे बखत तै भाजना पड़े है माँ, अर रात ने लेट आया जा है, तो दुखी हो जाऊं बहुत घणा। तो बेटा, बहू तो बात करते, तो आप ना लगे ना, तो बात करनी पड़ेगी, हैं? और भाइयां तो बात करते, ये मैं शहर में रहूं, आज एक दिन से होता है, तो माँ बाप बहुत करते। मैं कह रहा कि राजी हूँ, मैं भी किमे सोच समझ के कहता हूँ। भाई विक्की, पवन तो बतला लिया के, पवन धोरै बूझ ली के? ना, मत पहला थारे तो बूझिए भाई, थारी के राय पाछे बूझूंगा भाई। भाई भाई बैठ के ने आराम तै बतला लो और बूझ लो, वो राजी है तो म्हारा कोई दिक्कत नहीं बेटा। चलो बाबू, ठीक सै। क्यों, तेरा नौकरी का काम है, तड़के पहली बखत तो भाजना पड़े है तने। एक बार भाई तो बात। कोई ना बाबू, मैं भाई तो बात कर लूंगा, जिसे अभी भाई बताओगा उस ढाल तो कर लेंगे। ठीक है बेटा, जिस तरह तमने अच्छा लगे ना, उस तरह कर दियो, म्हारा कोई दिक्कत कोनी। चलो ठीक सै बाबू, मैं कर लूंगा भाई से बात। हाँ, हाँ, अरे कोई नहीं, आया घंटे के में, ले आऊँ पीसे भाई मैं। ठीक है, रख दे। रीना, रीना, अरे कड़ै रहगी? हाँ, बोलो, के कहो? कितनी बार बोल लिया, कड़ै थी? खेत में तै आई मैं तो रोटी लेके आई। गर्मी बहुत हो रही है। ठीक सै, वो वा कही थी मन्नै, वो नौकर जो पीसे दिए थे ना परसों, हाँ। वो पीसे ला दे, मैं जाके आना मन्नै। ठीक सै, ल्याऊं। ले तावली। आज उस बाड़ आला तै पीसे दे दूंगा ना। तो स्याणा, रुपया तो कोनी अलमारी में। रुपये कोनी? हाँ। तो कड़ै गए? मन्नै के बेरा, मन्नै तो अलमारी में धरे थे संभाल के। संभाल के धरे तो पाए ना जाएं। तो मैं थोड़ी खा गई उननै, ना पाए मन्नै तो। तो अलमारी खा गई उन पीसां नै? ना बेरा, माँ तै पूछ लूं एक बारी। अरे पीसे तेरे तै दिए थे अर तेरे धरे थे, तो माँ तै के पूछेगी इसकै में? तो मन्नै तो अलमारी में ही धरे। तो बताई फिर, इन्हें संभाल के रखिए, हैं? कर दिया नास, के जवाब दूंगा सारां नै भाई भी? ये आ गई जिम्मेदारी। तन्नै के कह दूं मैं? तेरे तै न्यू कही थी ना संभाल के रखिए, इतनी बड़ी जिम्मेदारी की, हैं? क्या हो गया बेटा, क्या हो गया? हो गया के? हाँ। वो पीसे दिए थे, न्यू कह बेरा कोनी कड़ै गए, ध्यान तो सै कोनी। भाई ना। के करण लाग रहा बेटा? क्यों बहू पै हाथ ठाण लाग रहा है? आप अच्छा है कोनी? ना भाई, ना बेटा, चुप रह। जी, इसका और ना मारे। हाँ भाई। बुझा, तसल्ली करा, कित गए? गलत बात है। बुझा कित गए? तो न्यू कित जाएंगे अलमारी में तै? बताइए, हाँ, बेचारी सारे अलमारी में धरे थे रुपये। भाई, के बात होगी? क्यों इतना गुस्सा हो रहा है? अरे गुस्सा होने तो ना के करूं, एक जिम्मेदारी संभाली थी, वा कोनी संभाली इस पै। अरे तो भाई, के बात होगी इसी यार? पहले धर के भूल गई होगी भाभी नूने नूने। तो धर के भूल गई तो उड़ै पाणे चाहिए ना, तो लिया जा, काढ ल्या, कड़ै सै। अरे तो भाई कमाल करे है, इतनी मोटी बात का तेरा हाथ ठा रहे हैं। तो और नहीं, जिम्मेदारी जिम्मेदारी होती होगी भाई। अरे तो फिर के इतने काम कराई था, तो सीधी सादी सिद्धांत की रही या, या के रुपये चोर की, हाँ? मैं न्यू कोनी कहता चोरे होंगे, तो गए कड़ै वे? हाँ भाई, किते और तसल्ली करो घर में के। बेटा संभाल के देख लेगी, अलमारी चेक कर लेगी। बाबू देख लिए मन्नै, जित धरे थे उड़ै ना पाए। ले सुन ले, तो के खा गया उन पीसां नै? हैं? तेरा दीदा सै कड़ै? भाई, को, हैं? उन्हों ले। बस रे भाई, इतना भी नहीं है, ठीक है। सच्चा, बुझांगे, तसल्ली कराएंगे तो सारे, सारे। माँ, जा, तो भाभी नै लेके जा, टुहा दे, कदे वो गलती तै धर के भूल गई हो। अरे नहीं पाए, देख ले तू। के देख लिए भाई, डट जाए, इतना भी गुस्सा नहीं होया करे हैं। देख लिए। भाई, गुस्सा क्यां तै ना हूँ, बाड़ आला तै फोन करके कही थी, इब ल्या पीसे भाई। अरे बाड़ वाली दिखे तुम्हें, हैं? वो सारे डांगर, दिमाग खराब होने लग रहा है। बेटा, गरम नहीं होया करे भाई। बड़ा सीला दिमाग तै काम लिया करे। बाबू, सीला दिमाग तै, कितना सीला दिमाग तै लेऊं? नू बता, इसका ध्यान कोनी था। अर सारे काम पक्के हो लिए, ये उसने पीसे दे के आणे थे, बाड़ आला तै। नू बता ना, एक बात बता, अरे भाई, आज तै भाभी कोई गलती होई के? अरे भाई, कोई काम में गलती? अरे आज उड़ै एक बात होगी, इसे कितने के रुपये थे भाई, जो तू इतना ठाडा बोलण रहा भाभी तै? भाई, 20-30 हजार रुपये होंगे, गिणे मन्नै कोनी थे। फिर भाई, एक बात बता ना, 20-30 हजार रुपये खातर तन्नै भाभी पै हाथ ठा दिया है? भाई, पीसे चाहे 5 रुपये हो, जिम्मेदारी जिम्मेदारी होती होगी, तन्नै भी बेरा होगा इस बात का। अरे तो इतना धंधा पीटे सै काका, भूल गई होगी किते धर के, इसका मतलब यो कोनी। अरे मन्नै मजबूर ना कर भाई, बड्डा भाई, मन्नै स्यामी बोलना पड़े। ठीक सै, थोड़ा बहुत ठंडा दिमाग तै सोचा कर, बड्डा तू घर का। चल भाई, ठीक सै, तेरी मान ली, टोह लेगी, टोह लेगी ने। अरे ना पाऊंगे तो मैं दे दूंगा भाई रे, गुस्सा होने की जरूरत कोनी, ठीक सै। समझा दे बाबू, खामखा तड़कै नू कहेगा, तू भी तेरे बाप भाई के स्यामी बोल रहा है। ठीक सै बेटा, कोई दिक्कत कोनी, इतना गरम नहीं होया करे। बाबू, गरम वाली बात कोनी, कदे देख्या हूँ गरम होंदा मैं? कदे किसे तै कही है किमे? मन्नै देख रखा है तेरा स्वभाव का, लेकिन आज इतना के हो गया? पैसे धर के ना भूल गई होगी। बाबू, भूलण वाली दिक्कत है तो उसका हाथ में सौंप्या था सारा काम, भी माँ भूल जाएगा धर के ने, हैं? उसका हाथ में सौंप्या था काम, ये भी उसके लिए ये काम होने लगे तो क्यूकर चला काम, हैं? जिम्मेदारी, जिम्मेदारी, या बात आपने सिखाई, बचपन तै म्हारे तै या चीज सिखाई होगी, जिम्मेदारी तो जिम्मेदारी हो बेटा, हैं? बेटा, थारे ताहीं सारी चीज सिखाई थी, लेकिन कदे न्यू कोनी सिखाया अक बालकां पै हाथ ठाइयो। बाबू गुस्सा में हो जाया करे, हो गया गुस्सा में। ठीक सै, इब तू थोड़ा ठंडा पानी पी और नॉर्मल हो जा, और देख के ल्यावै बहू। ले आओगे तो ठीक सै। मैं जाऊँ, एक बार काम में जाया। ओहो। भाई साहब। आइए के। आजा। होक्का पियोगे ना? कर लिया जुगाड़। बढ़िया, मत पहला। पता है। सही कहे, पाछे आओ, भला बालक होगा, इस तरह भला हो भी कौन तो। ना, मैं देख्या था, माँ भाई साहब लेट रहे, आँख लाग रही है। मैं पहला आँच बाल ले, पाछे जगा ले, पीने के टाइम। ना रे, खोदी खादी करी थी इसको मैं। ये पेड़ ला रखी मैं, लेट गया था, कई बार हो गई मन्ने। एक बात तो है भाई साहब, यानी कि वो फील्ड वाली बात हो जाए, जिस तरह मैं हूँ, मान लो भाई बाहर जॉब करूँ, लैपटॉप कंप्यूटर का काम रह गया, हाँ। तो मैं ठाली बैठा हूँ तो दिमाग में वा होगी, अक भाई वो पीसी इतना वो बनवा लिया, अक भाई वा ऑफिस में या चीज होनी चाहिए। जिस तरह आप सो ठाली पड़े थे, बोले खोदी करने लग गया पौधे में, बोल। कहने का मतलब जिसका काम हो ना, हाँ। वो मतलब उसने वा चीज दिखा करे। वो है दिखा करे, उसे फील्ड में दिमाग काम करे। मान ले किसी की नू हो गया भाई, वा छोरी बहू होने बोनी आ गई और उसका कान छोटा सा एक, हाँ। तो उसने देख के लोग कहे, "हे फलानी, म्हारे भी था एक, इसा रिश्तेदारी में, ओड़ा वो था, इसा वो था।" वो चलता रहे, वो चलता रहे। वो तो कोई दिक्कत कोनी है। ओहो, धन्य भाग मेरे, मेरे राम और मेरे लक्ष्मण दोनों भाई इकट्ठे मिल गए। आइए मेरा भरत, तथास्तु, तथास्तु। यो भरत बनेगा ही। बोल मारे। चौथा कड़ ते लिया होगा? चार भाई थे, राम और लक्ष्मण रे। आपां तीन ए सां। बात तो छोड़ सारी। नंबर पड़ गया इसका। क्या मैं? होका भरण में आँच होगी। मैं ना भर लिया, मैं पीऊँ कोनी। तू राम और लक्ष्मण का वादा नहीं निभाएगा? जल्दी जा और होका भर के लेके आ। त्राही माम। जा, होका भर ले भाई। उधर ले समाज। मन्ने रामायण बना। यो भी कॉलेज में जाके है ना, जमा नू हो लिया है। अगर भाई दिमाग ऊपरला ज्यादा, जितना हाइट हो, कई हिसाब तो खाली हो लिया दिखे मन्ने दिमाग इसका भी। बालक से कोई बात नहीं। भाई, फिर बात आओ जो आपां जिक्रा कर रहे थे भाई, जो जिसे फील्ड में रहेगा उसी बात करेगा। कॉलेज टाइम भाई होया करनो। हाँ, वही तो। हो जाए, कोई बात नहीं। एक बात तो है, यानी कि भाई अपना जो टाइम था और इब का टाइम में दिन रात का फर्क है। घणा है फर्क है विक्की, वो तो भाई। बहुत घणा फर्क है। आड़े ABCD पहला नू है, भी तो मेहनत ना करनी पड़ा करती बालकां ने। ये भी घणी मेहनत करनी पड़े पढ़ाई खातर। याद से भाई, तेरे याद हो तो छठी क्लास में जाके ABCD सीखी थी अपन। हाँ, अरे LKG में शुरू करवा दे। कड़े LKG, 1.5 साल का ना होने दे बालकां ने। 1 साल का घर नहीं सिखाते ये तो, ABCD तो घर ना स्कूल में तो बाद में जाना लग गया। अरे लिया होगा कि नहीं लिया होगा इबे? अरे तू शायद होका भरना आंदा होगा भाई उसने। छोड़, को बात कोनी, तू नू करिए। और तो सारी काम ठीक से। आपां राह में नहीं जावां, घर ना जा नहीं जांदा, तो राह में वो गेट आगे पत्थर पड़ा है, उन्हें उल्टे कान सरका दिए। साधन सुधन बड़े है ना। अच्छा, अपने तो कूणे पे के? हाँ, कूणा पड़ा जो साधन सुधन मुड़े माड़े है ना, तो दिक्कत करे वो। सै तो भारी भाई, ले मारूंगा कोशिश, हट जाएगा। कोनी, को सा बालक पा जा, देख लिए। कोई ना, कर आऊंगा भाई पत्थर। हाँ। भाभी। हाँ देवर। वो मैं पूछूं था, थमने वो रुपये पागे के? ना देवर, ना पाए वे रुपये तो, के बेरा कित चले गए। और मेरे बाबू याद है, अलमारी में टिक गए थे। तो फिर नू रुपये तो अपना तो कोई सा कोई और आदमी भी कोनी आंदा भीतर ते, बोले कोई बाहर का आदमी आओ। के बताऊं देवर, मैं तो, नैना कित से? नैना तो रे आपके कमरे में पड़ी है, उड़े बैठ के। अच्छा, उसने कह दे रोटी बन गई, रोटी खा लेवेगी, थाम भी खा लो रोटी। वो खाओगी, खा लेगी, मेरी तो घाल दी भाभी ने, मैं नू पूछूं था। हाँ देवर, पूछो, के पूछो? नू कहूँ था, बाद में तो किमे नहीं कही मेरे भाई ने? ना देवर, किमे ना कही। और उनका गुस्सा भी जायज है, गलती तो मेरी है, रुपये के बेरा कित धर के भूल गई। और भूली तो के हूँ देवर, दाऊ याद है मेरे। गुस्सा तो मान लिया भाभी, भाई जायज है, लेकिन जो हाथ ठाया ना भाई ने, वो गलत था। कोई बात ना देवर, ठा ए दिया करे छोह मा आदमी हाथ। तेरे पे हाथ ठा दिया, मेरी कड़ तुड़वा दी। वो कौन होगा, अपना पत्थर कौन पड़ा है घर के? अच्छा। नू बोल्या, उसने ठा के साइड में कर दी, बोले उसका आंदी जांदी गाड़ी में नुकसान हो, कोई सी गाड़ी भिड़ जाए, मारो वो गाड़ी ना भिड़े, इस मारी तो धरया था। बोल्या ना हटा दे, अब नरा दर्द हो रहा है, वो जदे तो कुछ होता हुआ, वहाँ मुंह लग रगड़नी पड़ेगी। नैना तो कहूँ दिखा रगड़ दे। हाँ, तो नैना तो कह दो रगड़ देगी, मैं रोटी खा लाऊं, पर तुम दोनों बैठ कर रोटी खा लो। ना, रोटी तो एक बार भाभी आधा घंटा पाछा खाऊंगा, कोई वाला दर्द हो रहा है। ठीक है, फिर नैना ने बोल दो। ले, मैं माँ ने रोटी दे दूँ घाल के। अब बोल दे ना, करवा दिया भाई। नैना, अरे नैना, ये रा कड़े मर गई यार, आज तो खूब दर्द हो गया। अरे नैना, अरे वो मूंग कड़े धरी है? किमे चीज ठिकाना को पाव नहीं इसकी है। तेरा के झटका लग गया तो खूब। दर्द हो रहा थोड़ी, मूड कोनी, मूड भी दर्द, इसका भी दर्द है, भी चीज को ठिकाना पाओ कोनी। वो भी है भाई। इतने रुपये इसके दौर पड़ता है। माँ! भाई! बाबू! भाई! भाई! क्या हो गया? माँ! बाबू! किमे बात करनी है। क्या हो गया? तेज तेज बोलो ना, बात करनी है तो। किमे बात इज्जत करनी होगी। भाभी, नू बता, कै रुपये चोरी हुए थे? देवर, मन्ने तो गिण के ना धरे, थारा भाई ने बेरा होगा। कै रुपये थे भाई वो? होंगे 30 एक हजार रुपये भाई। के बात होगी तेरे? 30 एक हजार? ये क्या तो याद करे बात तू? किमे बात से पूछता हूँ, अब जोर पड़ गया, किमे बात जवाब देंदी है। सच्ची बता भाभी, कै रुपये थे? देवर, 1000, कदे 2000 तो कम होते रहा करते। मन्ने तो तेरा भाई तै नू ए ना बताई। देख्या माँ, मैं तो कहा करती पहले कि मेरे हाथ दे दो, मैं अपने आप संभाल लूंगी। असल में तो हाँ, या बड्डी थी बेबे, ज्यां तै नू सोचा थे बड्डी ने समझदार सै, बेटा पर सै तू तो। कितने दिन तै रुपये चोरी होण रे भाभी? देवर, कई दिन तो होण लाग रहे। तो तने भी थी, भाई का तो कोनी, भाई का तो कोनी, हैं? के कर रहा है तू? सुत्ती भी नहीं थी तू, हैं? रुक जा, सुत्ती भी नहीं थी। उरे घर का सोना है, अब तू यहाँ निकल में। भाई, बस मार। बड़ा भी कोनी। बस सुनाओ। भाई डट जा। हाँ। बड्डा तो इसका मतलब ना कोनी। पूरी बात सुनी तो बड़ा के है? पर, हैं? हमारे भाई। क्या सुनूं मैं पूरी बात? मैं तो पड़ गया। मन्ने मजबूर ना करे भाई, सामने बोलण का, ठीक सै? कि मैं बात करने तो बुलाया होगा, हैं? अगर तान तो बुलाया है, ले आ दे इसका हाथ दे है, बात कर रहा के है, हैं? ले रुपये, ले, ये ले। देवर, ये रुपये कित तै आए? बेरा इसे किमे? कित तै आए भाई ये रुपये? ये रुपये, ये रुपया इस पर है। या बताओगी, ये रुपये कड़ तै आए सैं, कड़ तै आए सैं। देवर, तू क्यों मारे इसके? तू क्यों मारे इसके? क्या कर दिया था? वो इसने रुपये कड़ तै आए हैं। क्या हो गया? क्यों पाए इस तरह? बेटा, बता, बता के बात थी यार? इज्जत कर, का इज्जत है? बता कित तै आए हैं? हाँ, मन्ने ठाए थे रुपये। के करती मैं? थमने सोची भी एक बार भी मेरे बारे में? जब तो थमने अपने घर के दिखे, जो तनख्वाह लाते ही तो देते। क्यों? मन्ने की क्या चीज की जरूरत ना थी? भाभी, इसी के बात होगी जो अपने चोरी करनी पड़ गई। एक बार मैं भाई ने क्या कर देते आप? मेरे भाई तो तब तक खड़े थे, पर उन्होंने कभी मेरे बारे में ना सोचा, सिर्फ अपना काम देखा करता। तो चोरी करना ठीक बात कोनी। मैं मान लूंगी बात ठीक ना, पर अपना हक लेण तई कोई काम गलत कोनी। मन्ने सिर्फ अपना हक लिया है, क्यों के बड्डे घर संभाल सके है, छोटे कोई हक नहीं। इसे वजह तै आज चोरी करके के बता हक मिलेगा? अपनी इज्जत तो ले सारे 10 बेटा, किमे जरूरत पड़े है ना, तो म्हारे तै मांग के देखे। हाँ। जा हम ना दां है ना, फिर कब है तू? बाबू, नू कहा करे, जब तई बेटे का ब्याह ना होता ना, जब तई बेटा माँ का है, पर ब्याह होने के बाद उसने सारे फर्ज निभाने पड़ा करे। पर आज तई थारे बेटे ने कोई फर्ज ना निभाया, सिर्फ मेरे ती मंगवाया है दूसरा का। आज ती तू कही है, ले मेरी तनख्वाह है, तू भी अपना किमे लिया, पता तन्ने की किया आज तई की। इब मेरी माँ जीवै सै, इस जबान ने बंद कर ले, ठीक है? इसने मैं बताऊं क्या चाहिए सै? इसने चाबी दे दे, इसका बर्दाश्त कोनी जो थमने इससे संभलवा दिया, ठीक है? भीतर में मकान है इसके, ना के कोनी इस पे, हैं? के कोनी खाण ने, के कोनी पीण ने? नू काटे तो इज्जत मिल गई ना। ये 6-6 रुपए से नहीं करता हूँ, हैं? छोरा ले के देंदा होगा, मन्ने कह के देख, मैं कितना कुछ बेटा तने। माँ, हर लुगाई का नू होगा कि भाभी घर संभाले। ओए, मैं छोटी हूँ, के मेरा फर्ज ना बनता इस घर की चाबी मन्ने ही मिले, घर के रुपये मैं भी संभालूं। अच्छा, मन्ने तेरे ताती पूछी है कोनी है, तन्ने पूछी नहीं तै, कदे आके इनते पूछी के, अब चाबी दी दी कोनी, मन्ने दे दो, तू पूछा ना, तो वो दे दे इतना तेरे हाथ में, लेकिन तेरे तो ना भीतर में आग बळ रही थी, अब मेरे तो बिना बूझी क्यूकर दे दी। क्यों? एक बात बताओ, ब्याह तै पहले तो थमने भी कही थी कि इतनी पढ़ ली, थोड़ी सी और पढ़ा ले होंगे, नौकरी लग जाओगी। ना तो थम मन्ने घर संभालण देते, ना मन्ने हिसाब किताब देखण देते। के फायदा होया मेरा पढ़ी लिखी का? घर में बस रोटी, चूल्हा चौका, वो है काम। सोची है के मेरे बारे में आज ताई? किस दिन चूल्हा चौका कर लिया तन्ने, हैं? भाई। या एकली है ना, या। डट जा भाई, बोलण दे आज। ना बोलता तो इसका मतलब के थोड़ी है? ना या बोलण दे, ना ऊपर तो तै बड्डा रह गया, मैं तेरा कहूँ कौन बोलूं, हैं? इसका मतलब फिर या रहेगी। बेशक या डांगर करती हो, चूल्हे चौके का काम करती हो, पर गैस पे तो सारा मैं ही करूँ हूँ। फिर कोई एहसान करेगी किसे पे? हैं? ये तेरे माँ बाप कोनी, इनकी सेवा करना तेरा फर्ज बने सै, ठीक है? और कोई एहसान कोनी तेरे पे। बेटा, कद्दे कोनी कहूँ तन्ने, आँख में छोटी सुत्ती, न्यू कह सुत्ती रहण दे, बालक सै, माफ कर दूंगी, बालक सै। बस रे, बस डट जा। भाई, मन्ने दे, मन्ने दे, मन्ने दे भाई, ये ले, आज पाछे तू ही संभालिए और तू ही धरिए, हाँ, ठीक सै? लेकिन एक बात और याद रखिए, बात सुन ले माँ। तू दे बेटा, हाँ? इसने न्यारी कर दे, बस। न्यारी कर दे। बस। मैं भुगतूंगा इसने। स्याणी, तीनों बेटे कट्ठे हो रहे हैं। हाँ। यो म्हारे धोरै पड़ी जागा, कोई दिक्कत कोनी। इनने दोनों न्यारा न्यारा कर द्यां। ये अपने अपने संभालेंगे। बस इनका दोनों चाबी हाथ में आ जाएगी, ये भी राजी और वा भी राजी। बाबू, माँ, आज तै मैं न्यारे होण की ना सोची। बस मैं नू चाहूँ, मैं पढ़ी लिखी हूँ तो मेरी पढ़ाई का कुछ तो फायदा होवे। थम तो मेरे बारे में सोचते ही ना। हाँ, मैं मानूं, मैंने गलती करी है, आगे ना करूँ। तै गलत करी बेटा, पढ़ाई पर लागी रह रे, तन्ने नौकरी लगवावां रे, हैं, किते शांति तो कर रे, काम तो या करे थी, ऊपर काम संभाला थे, तन्ने तो पढ़ना है, पढ़ना तो था। माँ, कोई बात कोना, सारा लेण देण है जो इसका हाथ में दे दो, घर का काम मैं संभाल लूँ। इसा क्यों कर ल्यो, थम दोनों जने संभाल ल्यो। बेटी, मन्ने तो है ना, थम दोनों एक सी सो मेरे खातर, ठीक सै? माँ, मन्ने माफ कर दे, गलती होगी मेरे पे। अब तो ये भाई दाव रखा करे ना, अच्छा सारे दिन कंप्यूटर पे लगे रहा, वो दिमाग इस पर चला दे सै। माँ, माणस अच्छा रख्या कोनी जाया करे, माणस अच्छा होया करे। हाँ, ठीक है? रह जाएगी वे नौकरी नाक लागेगी, इस पर ध्यान करेगी बस यार। कोई बात नहीं भाभी, माफी मांगे तो माफ कर दे, कोई बात नहीं, गलती। जीजी, मन्ने माफ कर दे, तेरे ते भी अच्छा बुद्धि बोली। कोई बात कोनी बेबे, मेरी छोटी भाणजी सी है तू तो। ठीक सही बे। आगे ठीक रहेगी? हाँ। ठीक है, तो वीडियो खत्म। शेयर करना करे। खिचड़ी बना के चल।